बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, उम्मीद है खैरियत से हूंदो। सिंध जा मोती आऊं तव्हांजो मेज़बान इमरान अली मेमन। 2 ॾींहं पहिरीं यकीनन दोस्तनि पोस्ट ॾिठी हूंदी, पीपल्स पार्टी तरफ़ां कैनालनि जे ख़िलाफ़ एहतजाजनि जी कॉल ॾिनी वई आहे, जंहिंजी मीटिंग अॼु मटियारी ज़िले में रथियल हुई। अॼु मूंसां गॾु मौजूदु आहिनि ज़िले मटियारी जा जनरल सेक्रेटरी फुज़ैल हबीब शाह। अचो त उन्हनि सां ॻाल्हायूं था ऐं कुझु तिखियूं मिठियूं ॻाल्हियूं कयूं था ऐं कैनालनि जे ख़िलाफ़ कीअं जदोजहद थींदी इन जे बारे में ॻाल्हायूं। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम सलाम। ठीक है, खैरियत आहे। बिल्कुल बेहतरीन। फुज़ैल साईं, ठीकु आहे, कैनाल जो जेको ऐलान कयो वियो आहे एहतजाजनि ते, माण्हुनि जे तरफ़ां तनक़ीद इलाही कुझु वधीक थिए पई। इन तनक़ीद खे कीअं था ॾिसो? पहिरीं त इन जे बारे में ॿुधायो साईं। पहिरीं सभिनी खां पहिरीं त आउं जस पेश करियां थो सिंध जे दानिशवरनि खे, वकीलनि खे, सिविल सोसाइटी खे ऐं असांजे शागिर्दनि खे जिन हिन इशू खे उथारियो ऐं हिन इशू खे अॻियां खणी आया, उन्हनि पंहिंजे स्ट्रगल खे हिन जाइ ते पहुचायो आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी इन्हनि जे स्ट्रगल जी हामी आहे ऐं इन्हनि खे सपोर्ट कंदी ऐं अॻियां गॾु हलंदी। ॿिए नंबर ते हिन स्ट्रगल हिननि सुठनि माण्हुनि जेको स्ट्रगल हलायो आहे, इन में कुझु शरपसंद अनासिर आहिनि जेके डिफरेंट सियासी पार्टियुनि सां तालुक़ रखनि था। उन्हनि पाकिस्तान पीपल्स पार्टी उन आला क़यादत खे बदनाम करण जी हिकिड़ी ग़लति मुहिम हलाई, जंहिंमें असांखे तमामु घणो माना कावड़ बि चढ़ी आहे। पर असांजी पार्टी हमेशह जमहूरियत पसंदि आहे ऐं असांजी पार्टी हमेशह अमन पसंदी सां ऐं जमहूरी तरीक़नि सां उन जा हल कढंदी आहे। सो इन जे करे असां उन जो वापसि मुंहुं तोड़ जवाब बि ॾियूं पिया ऐं कैनालनि जे स्ट्रगल में असां फुल फ्लैज मथां खां वठी हेठि ताईं पाकिस्तान पीपल्स पार्टी इन में ऑन बोर्ड अची चुकी आहे। फुज़ैल साईं, कीअं रहियो तालका सईदाबाद ऐं हाला जे तरफ़ जो तव्हांजो दौरो अॼु जो, उन जे बारे में कुझु ॿुधाईंदो त दोस्त घणा शरीक हुआ तक़रीबन? साईं, अॼु असांजो इलाही सुठा प्रोग्राम थिया। ॿई असांजा एमरजेंसी मीटिंग घुराई वई असांजी, छो जो सुभाणे 25 मार्च ते असांजो धरणो आहे। पीपल्स पार्टी तमामु शॉर्ट नोटिस आहे, इन जे करे असां पाण वञणु पसंदि कयो, छो जो हुते कुझु अहिड़ा वर्कर आहिनि जेके हिते टाइम सां पहुची कोन था सघनि। त इन जे करे असां पाण वियासीं ताकी जल्द सभिनी खां बहितर रसाई थिए। ऐं हाणे असां उन्हनि खे बि कॉल करे आया आहियूं त इहो सुभाणे 25 तारीख़ शाम जो 4 बजे इंशाल्लाह प्रेस क्लब मटियारी ते फुल ज़ोर हणी पाकिस्तान पीपल्स पार्टी डिस्ट्रिक्ट मटियारी असांजे सदर साईं पीर अमीर शाह हाशमी जी सदारत में असां पंहिंजो धरणो हणंदासीं। छा था सम्झो इन्हनि एहतजाजनि सां कुझु फ़र्क़ु पवंदो या कैनालनि जो मनसूबो ख़तमु कराइण में कामयाबु थींदो? साईं ॾिसो, आउं तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां, पाकिस्तान पीपल्स पार्टी इलाही मेच्योर पार्टी आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी खे अगरि तव्हां ॾिठो त जेॾी महिल लॉन्ग मार्च आयूं आहिनि त सभिनी सम्झो त लॉन्ग मार्च साईं वारा वञी हुते वेहंदा ऐं 2 महीना माण्हुनि जा रस्ता बंदि कंदा, स्कूलनि ॿारनि खे कोन वञणु ॾींदा, रोज़गार ख़राबु कंदा, माण्हुनि जूं खीरनि जूं गाॾियूं हूंदियूं उहे खीर ख़राबु थी वेंदा, छो जे अॻियां साईं इमरान ख़ान जी लॉन्ग मार्च बि हले। ईअं कोन हो। हू जेॾी महिल इस्लामाबाद पहुता, हुननि ॾहाप सां कमु करे यकदमि गेम रोडनि तां पार्लियामेंट में खणी विया हलिया ऐं पार्लियामेंट में हुनखे शिकस्त ॾिनी ऐं पाण सॼो पोइ जेको चैप्टर आहे उहो सॼो तव्हांखे ख़बर आहे। त असांजी पार्टी, असांजी CEC, उन जा पंहिंजा फ़ैसिला आहिनि। असां इहे फ़ैसिला कोन था करे सघूं, न को ॿुधाए सघूं था, पर जेके असांखे इहो ख़बर आहे त इहा असांजा जेके अॻुवान आहिनि, असांजा चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु आहे, उनखे ख़बर आहे त केॾी महिल पार्लियामेंट ते जहिड़ो करिणो आहे, केॾी महिल रोड ते अचिणो आहे ऐं केॾी महिल काउंसिल ऑफ कॉमन इंट्रस्ट में वञी हिन मसइले खे शटअप कॉल ॾियणी आहे। फुज़ैल साईं, सम्झो था त सिंध में कुझु सहाफ़ी लॾो चइजे या ॿिया के दोस्त चवनि, सोशल मीडिया एक्टिविस्ट जेके आहिनि उहे कुझु इलाही ॻाल्हाए रहिया आहिनि पार्टी जे ख़िलाफ़, छो जो अक्सर इहे पोस्टूं असांखे नज़र अचनि पियूं त पीपल्स पार्टी कंहिंजे ख़िलाफ़ एहतजाज बि करे ऐं इन खां अलावा नारा कहिड़ा लॻंदा। इन जे बारे में छा आहे तव्हांजो सर मौक़िफ़? साईं ॾिसो, हिकिड़ी ॻाल्हि पाण खे बिल्कुलु ख़बर आहे त हाणे जेको असांजो सोशल मीडिया आहे इहो मोनेटाइज़ थी चुको आहे। ठीकु आहे न। असांजा जेके दोस्त आहिनि, हर को पंहिंजो पंहिंजो यूट्यूब चैनल खोलियो वेठो आहे, हर को पोइ जेको बि ट्रेंडिंग थिए थो, हर को पंहिंजा TRP वधाइण जे चक्कर में ऐं पंहिंजा व्यूअरशिप ऐं फॉलोअर्स वधाइण जे चक्कर में उन भेड़ चाल उन पासे खणी था वञनि। एथिकल रिस्पॉन्सिबल जर्नलिज़म असां वटि ख़तमु थींदो वञे। ठीकु आहे न। आऊं पाण बज़ाते ख़ुदि कंहिं बि रेगुलेशन जे ख़िलाफ़ु आहियां, ऐं चवंदो आहियां त आज़ादी हुजणी खपे प्रेस खे, पर असां वटि रिस्पॉन्सिबल जर्नलिज़म ख़तमु थींदो वञे। इन जे करे कुझु चेक्स एंड बैलेंसिस ज़रूरु हुजनि। सम्झो था जेके मीडिया जा वॾा इदारा आहिनि या प्रेस क्लब जा जेके सरबराह आहिनि या जेके प्रेस क्लब हलाइनि था, उन्हनि खे इन्हनि शयुनि खे ॾिसणु खपे।
साईं इहो माना वन विंडो ऑपरेशन कान थींदी, ठीकु इन में सभु फोरम्स ईंदा, जीअं हींअर बि असां ग्राउंड ते बि जेके असांजा दोस्त वेठा आहिनि हेठि सतह ते उन्हनि खे बि गॾु मुतफ़िक़ थी हिक ॿिए सां गॾु वेही या हर ज़िले में ॿ चार प्रेस क्लब ठहियल आहिनि, उहे हिकिड़े प्लेटफॉर्म ते अचणा खपनि, उहे रेगुलेट थियणा खपनि, उनखे गवर्नमेंट जी सपोर्ट अचणी खपे। उनखां पोइ वरी असांजा जेके आहिनि पार्लियामेंट्स आहिनि उन्हनि में एक्ट पास थींदा, वरी उन्हनि जी इन्फोर्समेंट एजेंसियूं आहिनि, त हिकिड़ी शइ का बि हिकिड़ी राति में नथी थिए, उनखे वक़्तु थो लॻे। असां पंहिंजे आइन खे ॾिसी वञूं त उहो भुट्टो साहिबु जॾहिं पंहिंजो आइन खणी आया उनखे इम्प्लीमेंट कराइण अॼु ताईं उहा ई स्ट्रगल पई हले। अॼु बि वाटर क्राइसिस में अॼु बि असीं उन ई जहिड़े में लॻा पिया त असांजा हक़ किथे आहिनि, सिंध जा हक़ किथे आहिनि। फुज़त असल कहाणी भला छा थी लॻे त वाक़ई में केनालनि खां सिंध दरिया सफ़ा सुकी वेंदो, सिंध खे इलाही नुक़सानु थींदो, या इन जो को नेमुल बदल आहे? ज़ाहिर मथे सतह ते मीटिंग्स तव्हांजूं थियूं हूंदियूं, ज़ाहिर चवनि था त सरदारी साहिबु हिन ते साइन कई आहे, फलां कयो आहे, त इन ते भला तव्हांजो को मौक़िफ़ सर? साईं इहे बसि पहिरीं ॻाल्हि त ज़रदारी साहिब वारी खे डिफाए कंदुसि, उन्हनि को बि साइन कान कई आहे। जे साइन कनि हा त उहो पार्लियामेंट में अची ऑन बोर्ड छो चवनि हा, मुखालफ़त छा जे लाइ कनि? ठीकु आहे, त इन जे करे इहे बि हिकिड़ो अफ़वाहूं आहिनि, इहे बि अफ़वाहूं आहिनि बिल्कुलु। उनखां पोइ असीं पाण अची वञूं त पाणी साईं बका आहे। असीं ज़मींदार आहियूं, मुंहिंजो ज़मींदार फैमिली सां तालुक़ु रखां थो, मुंहिंजी पंहिंजो रोज़गार ज़मींदार आहे। असां वटि पाणी कंसिस्टेंट कोन हूंदो आहे 12 महीना। असां वटि दिसंबर में बंदी, जनवरी में बंदी अची वेंदी आहे, वरी उन खां पोयां जेको आहे पाणी घटि हूंदो आहे, पोइ वरी गर्मी थी वेंदी आहे त पाणी थोरो वधंदो आहे, तॾहिं बि असां वटि सोक ज़्यादा हूंदी आहे। पोइ वरी जेॾीमहिल पंहिंजो सावण शुरू थींदो आहे त पाणी जी अञा स्पीड वधी वेंदी आहे, पोइ पाणी केॾीमहिल पाण ॿुॾंदा पिया आहियूं, कॾहिं सुकंदा पिया आहियूं, कंसिस्टेंट आहे कोन। त हिकिड़ी ज़मीन जंहिंखे आबाद करिणो आहे उनखे कंसिस्टेंट पाणी खपे। अगरि चोलिस्तान डेज़र्ट खे तव्हां आबाद करियो था त उनखे 8 ॾींहं 10 ॾींहं 15 ॾींहं पाणी खपे। उहो जेॾीमहिल जे फ्लड जे टाइम ते तव्हां विड्रॉ कंदा उन मां, त विड्रॉल जेको आहे तव्हांजो फ्लड में त थींदो ई वञी अगस्त सितंबर अक्टूबर, पोइ बाक़ी 12 महीना, बाक़ी जेके 8-9 महीना उहे तव्हां छा कंदव? त इहो सिर्फ़ु टोपी ड्रामो आहे। ही विड्रॉल्स जे नाले ते, फ्लड विड्रॉल जे नाले ते कैनाल हणंदा, ऐं जीअं पहिरीं सीजे लिंक कैनाल अहिड़े टाइप जा ॿिया लिंक कैनाल्स जेके लॻल आहिनि, जेके इंडस खां ॿियनि रिवर्स में पाणी खणी था वञनि, ईअं ई हिकिड़े दफ़ा लॻी वियो त उनखां पोइ पंहिंजे लाइ तबाही थी वेंदी। फुज़ल साईं, कैनाल त ठीकु आहे हिकिड़े पासे थिया, उमेदु कयूं था त तव्हांजी जदोजहद कामयाबु थींदी। मटियारी जी शहर जी मजमूई सूरत हाल ते थोरो ॻाल्हाए वठूं, ज़ाहिर मौक़ो मिलियो आहे त सवाल करे वठूं। कुझु ॾींहं पहिरीं हिकिड़ी स्टोरी मूं हलाई हुई, जेका मटियारी बचत बाज़ार जे नाले सां हिकिड़ी बचत बाज़ार नाम निहाद क़ाइमु कई हुई। उते खाइण पीअण जी का हिकिड़ी शइ न, तव्हां नथा सम्झो त पार्टी जे उहिदेदार तौरु इन ते तव्हांखे कोई एक्शन खणणु खपे हा? साईं 100%। ऐं बेसिकली ही जेको उते का शइ न हुजण जी रिपोर्ट मूंखे तव्हां हींअर पाण पिया ॾियो। असां पंहिंजनि कमकारनि में हुआसीं, हिन ई स्ट्रगल में कैनाल जी असांखे कोन ख़बर आहे, ऐं इहो जेको इम्प्लीमेंटेशन आहे या इन्फोर्समेंट आहे उहो डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट जो, DC साहब जो, AC साहब जो, इन्हनि जो जी ड्यूटी आहे। ऐं अॼु ई इनशाला DC साहब सां मीटिंग करे हितां खां जी फारिग थींदासीं, हुन सां मीटिंग करे ऐं हिन ते अपडेट। सर में ज़िले चेयरमैन जो समझो था त ज़िम्मेदारी बीहे थी? न साईं, ज़िले चेयरमैन, ज़िले काउंसिल बेसिकली ज़िले चेयरमैन सर नज़र पाण खे तमामु घटि थो अचे, भला इन जी का ख़ासि वजह? साईं ज़िले काउंसिल जो जेको सवाल आहे उहो मुंहिंजे ख़्याल सां तव्हां ज़िले काउंसिल पार्टी उहिदेदार जे हिसाब सां चले, ठीकु आहे। अच्छा, ॿियो छा था सम्झो त मटियारी में ॿिया बि खोड़ सारा मसइला आहिनि, पंहिंजा जेके बि उहिदेदार आहिनि या ज़िले सदर साहिब, ऐं सम्झा थो उन्हनि जे ज़हन में हूंदो, पर ज़ाहिरी तौरु नज़र नथो अचे त उन लाइ का स्ट्रगल थिए पई कंहिंजे लाइ, कहिड़ी बि मसइले लाइ। मिसाल बचत बाज़ार आहे ऐं लॉ इन्फोर्समेंट। आउं तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि सम्झायां, आउं इन ॻाल्हि जो क़ाइल आहियां त हर को पंहिंजो पंहिंजो कमु करे, ठीकु आहे न। डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट आहे, उन पंहिंजो कमु आहे। आउं हिकिड़ो पॉलिटिकल पार्टी जो डिस्ट्रिक्ट जनरल सेक्रेटरी आहियां, आउं पॉलिटिकल स्ट्रगल कंदुसि। मुंहिंजे चेयरमैन जो जेको हुकुम थींदो, असांजे सिंध जो सदर आहे निसार अहमद खोड़ो साहिबु, उनजो जेको हुकुम थींदो, असांजे डिस्ट्रिक्ट जो प्रेसिडेंट आहे साईं पीर अमीर शाह हाशमी, उनजो जेको हुकुम थींदो, उन्हनि जी पॉलिसी खे खणी असां हेठि तबिके खे गॾिजे सॼी असीं हलाईंदासीं। असांजो कमु कोन्हे त असीं रेवेन्यू डिपार्टमेंट इंटरफेयर करियूं, इरिगेशन डिपार्टमेंट इंटरफेयर करियूं ऐं सभिनी खे तंग करियूं। हा, फैसिलिटेट करे सघूं था। अगरि कंहिं दोस्त खे को कमु आहे, असीं ॻोठ वेठा आहियूं, असां वटि अचो,
असां बिल्कुलु तव्हांखे फैसिलिटेट अवामी इश्यूज़ कराईंदासीं। त वरी फ़ज़ील साईं पंहिंजी जाइ ते आहिनि। अगरि असां मिसाल असीं ख़तमु था कयूं उहिदा, तव्हां कंहिं बि उहिदे ते न आहियो, साईं अमीर शाह कंहिं उहिदे ते न आहे, बिल्कुलु उनजे बावजूदि बग़ैर उहिदे जे हुजण ते बि काफ़ी भेरा अहिड़ा शइ थियूं आहिनि जो साईं अमीर शाह पाण बि नोटिस वरितो आहे, तव्हां बि काफ़ी शयुनि जो नोटिस, मूंखे बि यादि आहे चङी लाइट जो मसइलो थिए, को बि मसइलो थिए, त नथा सम्झो त हीअ बि नंढियूं नंढियूं शयूं आहिनि। आवाम खे आउं सम्झां थो त साथ ॾियणु खपे। मुंहिंजो ख़्यालु आहे त बिल्कुलु आवाम सां गॾु असांखे साथ ॾियणो खपे ऐं असांजो मक़सदु इहो ई आहे। पर जेॾी महिल तव्हां वटि उहिदो कोन हूंदो आहे त तव्हां वटि फ्रीडम ज़्यादा हूंदी आहे। जॾहिं तव्हां वटि उहिदो अची वेंदो आहे, फॉर इंस्टेंस अगरि तव्हां अदा इमरान पंहिंजो चैनल हलाए थो त उहो आज़ादु आहे, पर सुभाणे अगरि कंहिं बि टीवी चैनल में हू रिपोर्टर थो थी वञे त उहो जवाबु ॾे। बिल्कुलु ईअं हुनखे पोइ पंहिंजे कोलीग्स जो बि ख़्यालु करिणो आहे, पंहिंजे ऑपोज़िशन वारनि जो बि ख़्यालु करिणो आहे। जॾहिं तव्हां वटि का रिस्पॉन्सिबिलिटी ईंदी आहे त तव्हां ते चेक्स एंड बैलेंसिस बि वधी वेंदा आहिनि। ज़बरदस्त। आख़िरी हिकिड़ो ॿ सुवाल पियो मां वाइंड अप कंदासीं। कीअं था ॾिसो कारकुननि जो जोशो जज़्बो तव्हांजे एहतजाजनि में सुठो रिस्पॉन्स मिलंदो उन्हनि जो? साईं हीअ त असांजे ॾिसो न, हीअ असांजे नस्लुनि जो मसइलो आहे। हर माण्हू खे ख़बर आहे त हीउ बिलावल साहिबु हिननि कारकुननि लाइ, हिननि वर्करनि लाइ, ही मटियारी अवाम लाइ उथियो आहे। त इन जे करे हू पाण इलाही इन में माना पुरजोश आहिनि ऐं इंशाअल्लाह ताला सुभाणे पंहिंजी सुठी रिज़ल्ट मिलंदी। महिरबानी। व्यूअर्स, उमेद कयां थो हिकिड़ी नंढी कोशिशि तव्हांखे ज़रूरु पसंदि आई हूंदी। इन उमेद सां ख़ुदा हाफ़िज़। मुंहिंजे प्रोग्राम खे शेयर ज़रूरु कंदो, मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदो।